से गोर भाईनून मारो क्रांतिकारी जय सेवालाल मारो गोर भाईयो। आपण 8-9 तारखेर जो अन्नत्याग आंदोलन लेरे ते, वो अन्नत्याग आंदोलन आपण रद्द करेन आरोच, कॅन्सल करेन आरोच। ओर कारण हनून छ मार गोर भाईयो, काल म पोस्ट नाक दिनो छु। अन जे काय आपण प्रमुख मागणी वेती वा आंदोलनेमा की जे स्थगिती दिने ते वटाणू चावच, जल्दी ती जल्दी सद्गुरु सेवालाल महाराज स्मारकेर काम चालू वेणू चावच। वो दोई मान्यता काल मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्येर वो फोन करन केना केच, काम चालू करेर आदेश देना केच। धर्मगुरु बाबूसिंग महाराज वो सुद्धा उंदुर पत्रे पर स्थगिती, जे काय पत्र वेतो वो काल देना केन स्थगिती वटाना केच। ओर साथ धर्मगुरु बाबूसिंग महाराजेर भी खूब खूब आभारी छु। ओर सारू आपण ये आंदोलन लार लेरे छा मार गोर भाईयो। तमार से सारू जतरा म आभार मानी उतरा कम छ। सारी महाराष्ट्र ती फोन आये भिया स्मारके सारू, अन्नत्याग आंदोलनेमा सपोर्टेमा जतरा भी जिल्हा ती, राज्य ती, हर एक समाजेर जे काय आपण नाई नाई संघटनार भी पदाधिकारी छ उंदुर भी फोन आये। गोर सेना, गोर शिकवाडी, कटमाळो जे जिल्हा ती मन कॉल किदे छो, तमार कालामा ई स्थगिती हटी छ मार गोर भाईयो। ई मान्यता जे दिने छ राज्य सरकार, ई तमार कालामा दिने छ। तम जे रोष वताये, जे तम निषेध व्यक्त किदे, ओर कालामा आज राज्य सरकार आणि धर्मगुरु बाबूसिंग महाराज सुद्धा वो स्थगिती होटो लिदे छ। जना तमार सेर आभार माने उतरा कम छ। खूब खूब आभारी छु म तमारो। तम सपोर्ट किदे, तम एर ऊपर बोले, तम आंगान वाते किदे। आपण केरी मान अपमान करे सारू आपण कोनी बोल रे ते। आपण एकच इच्छा र, क्रांतिकारी सद्गुरु सेवालाल महाराज स्मारक वेणू चावच, बाहेर मूर्ती वत बेसणू चावच। आणि आपण ई मागणी सारूच ई आंदोलन लेरे ते। आणि दोई मागणी मान्य वेगी। तम न आज सपोर्ट करते तो ई काम वेतो कोनी, तमार कालामा ई मान्यता मळी छ। जना हरेक जिल्हा ती, सोलापुरे ती, औरंगाबादे ती, बीड जिल्हा ती, उस्मानाबादे ती, हरेक जिल्हा ती मन कॉल आये, काय काय जण तो तिकीट सुद्धा बुकिंग करना केते। तमार सेरो म ऋणी छु, जतरा बोली उतरा कम छ। तमार कालामा स्थगिती उडगी छ। प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जे भी सपोर्ट किदे, सेर खूब खूब आभार आणि धन्यवाद। सेवालाल महाराजेर इतिहास आवळ पिढी कळणू घण गरजेर छ। ओर सारू ई बाहेर मूर्ती पुनामा पुण्यनगरीमा बेसेन जारी छ मार गोर भाईयो। आज ओर ऊपर जे काय वाते घडी, अतरा दाड़े ती जे काय आपण पाठपुरावा किदे, मार खास करन पुणे कटमाळो टीम, गोर सेनार पदाधिकारी आणि हरेक जणा जे समाजेन जुडन छ, जेन लागच ई काम वेणू चावच, जेन समाजेन लागन रच, उ स्वतः आंगान वाते करच आणि न चमकता, न डरता, न डगमगता तम आंगान बोले, तम सपोर्ट किदे। ओर सारू खूब खूब आभारी छु आणि धन्यवाद दूचु। आणि जल्दीच एर उद्घाटन विय हनु अपेक्षा।